खुशी जो मौका चौदह हफ्ते के भी जन्म है कोई सगरो बच्चे यहाँ पे लोग आज कोयल मिठी गूंग कैया आज कोयल मिठी गूंग कैया इधर महादेव जोगिन गाल कैया ओ इधर महादेव जोगिन गाल कैया आज कोयल मिठी गूंग कैया आज कोयल मिठी गूंग कैया इधर महादेव जोगिन गाल कैया इधर भोलेनाथ जोगिन गाल कैया जो
दर्शन नो जॾहिं इन्हनि जुआ करे सभु कुझु हारायो जंगलनि में भिटकी रहिया हुआ। दुष्ट जे पुछण ते नारदमुनिअ चयो तव्हां शंकर भॻवान जो हिकु मनवास नाले विर्त रखो तव्हां जूं मन जूं कामनाऊं पूरियूं थींदियूं। मां इहा कथा मूंखे ॿुधायां थो। पोइ हेठीं रीत कथा ॿुधाइण शुरू कई। हिकु ॾींहुं कैलाश पर्वत ते भॻवान शंकर पार्वती चौंपर रखण खेॾी रहिया हुआ। पंजनि तत्वनि वारो पुतलो ठाहे उन में साह विझी जज खे मुक़ररु कयईं। रांदि कंदे कंदे शरांदियूं भॻवान शंकर खटियूं पर जीअं त लिकल नमूने जज साहिब खे पार्वतीअ तरफ़ां रिश्वत मिलियल हुई। इन करे माया जे अंदर में अची चयो माता खटियो पिता हारायो। छहीं दफ़े खां पोइ सतें दफ़े सां रांदि करण सां अंतर्यामी शंकर भॻवान जज जी टी माया अख सां ग़ाइब करे छॾी। जंहिं करे हिन जे अखियुनि अॻियां अंधकार जो पर्दो वठी वियो। चयईं माता हमेशह पे हारायो पिता हमेशह पे खटियो। उन ते पार्वतीअ खे ॾाढी ख़बर लॻी। पुट जज खे शराब ॾिनाई त तूं हमेशह दुखी रहंदे तुंहिंजे बदन ते हमेशह कोड़ जो मर्च लॻंदो रहंदो जंहिं मां रक्त रोग निकिरंदो। तूं हमेशह असां खां विछड़ियल रहंदे तोखे पंहिंजो को बि मिट माइट नज़र न ईंदो। शराब मिलण सां जीअं पार्वतीअ चयो तीअं थी। ओम नमः शिवाय हमेशह असां खां विछड़ियल रहंदे तोखे पंहिंजो को बि मिट माइट नज़र न ईंदो। शराब मिलण सां जीअं पार्वतीअ चयो तीअं थियो। उतरे में साह पियल माण्हू पाण खे बिल्कुलु अकेलो ॾिठो। हिन जे बदन ते कोड़ निकितो जर जग जाॻाईंदो भिटकंदो रहियो। ईअं केतिरा ॾींहं गुज़री विया। केतिरनि ॾींहं गुज़रण जे करे पार्वती खे जी पुट जी सिक लॻी। हिन पंहिंजे पतीअ खे दिलि जी ॻाल्हि ॿुधाई। शंकर भॻवान खे ॿुधायो त तुंहिंजो पुटु मृत्यु लोक में आहे। कॾहिं ईंदो सा मूंखे ख़बर कोन्हे। मुंहिंजो हिकु मनवास नाले विर्त आहे उनजो तूं चङी तरह पालन कंदे त तुंहिंजी मन जूं मुरादूं पूरियूं थींदो। इहो विर्त सावण जे महीने में चांदो की ताक़त में जॾहिं सूमर जो ॾींहुं अचे उन वक़्त खां वठी हिन विर्त जी शुरूआत कजे। कंहिं ब्राह्मण या कन्या जे खां पुटियूं पचाए सुध कटाए चइनि तंदनि चइनि गंढियुनि वारो चोतारो सवरो ठाहिजे। ओम नमः शिवाय जो मंत्र पढ़ी सॻड़े खे धूप जो वास ॾेई सोपारीअ जे हेठां टामेलो पैसो रखिजे। उन जे मथां सॻड़ो वेड़िजे। इहा सॻड़े वारी सोपारी मुंहिंजे कंहिं मंदर या मुंहिंजे अॻियां कुझु अन जा दाणा रखी मूंखे यादि करे थी प्रार्थना कजे। हे त्रिशूल खे दाड़ींदड़ मसाण निवासी अरद हाज़िर नाज़िर पार्वतीअ जा पति पंहिंजी भक्तनि जी रक्षा कंदड़ शरण में आयल जूं मनोकामनाऊं पूरियूं कंदड़ वारे श्री महादेव के असांजी वारनि वार नमस्कार करूं था। ओम नमः शिवाय। अहिड़ीअ तरह दिलि में ध्यानु धरे मुंहिंजो ऐं हुन सवेरे जो पूॼन करे जहिड़ो के जल पंचामृत चंदन जो तिलक सॼा चांवर गुलनि फुलनि वग़ैरह जूं मालाऊं ॾीओ या जोत भोग प्रसाद मौसम फलिया मेवा तुर अम्बीर वग़ैरह जी सामग्री सां पूॼा करे बिना खाधे हिन विर्त खे धारण करे विर्त रखी ब्राह्मण खां पूॼा कराए कथा ॿुधिजे। जेकॾहिं कंहिं पहिरें दफ़े विर्त शुरू करण जो मौक़ो न मिली सघे त ॿिई दर सूमर या टे दर सूमर खां इहो विर्त शुरू करे सघिबो आहे। तंहिंखां पोइ कंहिं बि हालत में इहो विर्त न शुरू करे सघिबो। कथा पूरी थियण खां पोइ विर्त छोड़े खाधो खाइजे। खाधो फ़क़ति सॼे ॾींहं में हिकु दफ़ो खाइणु घुरिजे। हर का सूमर ते विर्त रखिजे उनजो पूॼन कजे। कथा ॿुधंदो अचिजे जेसीं ताईं साई चोथ अचे। तंहिं ॾींहुं मुंहिंजो सिमरन करे सभु साॻो वॻो पाए धाम धूम सां मोकिलाणी कजे। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। प्रसाद हेठियरी ठाहिणु घुरिजे। सवा सेर गुड़ सवा सेर गिहु सवा सेर कणक जो अटो मिलाए वॾा 4 लड्डू ठहिराइजनि। उन्हनि मां चूरी ठहिराइजे। उन्हनि लड्डू या चूरीअ खे पूरनि हिसनि में विराइजे जीअं सभु हिकु जेतिरा हुजनि। उन मां 100 ब्राह्मण खे 100 गऊ माता लाइ रखिजे। 100 कंहिं जोगी ब्राह्मण खे ॾिजे। बाक़ी बचियल उन चोथे हिसे जेतिरी लड्डू या चूरीअ मां गुज़ारो कजे। याने भोजन करे उन मां मिट माइटनि में विराइजे। उन खां सवाइ ॿियो अनाज जो उन ॾींहुं बिल्कुलु न खाइणु खपे। प्रसाद ग़रीब घटि न करे शाहूकार वधीक न करे। अहिड़ी तरह 4 साल पूरा कजनि त हर कंहिं जूं मन जूं कामनाऊं ज़रूरु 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 पूरियूं थींदियूं।
विर्त जी महिमा पार्वती इहो विर्त रखियो उनजो चङी तरह पालन कयो त संदसि पुटु कोर लही वियो ई हलंदो हलंदो अची शंकर भॻवान जे मंदर में पहुतो उनजी भक्ति कयईं उनजी शक्तिअ सां ई जल्द अची कैलाश पर्वत ते पहुतो पुट खे ॾिसी पार्वती ॾाढो ख़ुशि थी पुटस खां घणी ख़ुशीअ जो कारण पुछियो पार्वतीअ खे मनवांश विर्त जी महिमा ॿुधाई हिन बि इहो विर्त रखणु चाहियो माउ जे पुछण ते हिनखे ॿुधायो त मां उज्जैन नगरीअ ते 3.5 ॾींहं रांदियूं करणु चाहियां थो इन करे इहो विर्त रखणु थो चाहियां हिन विर्त जो पालन कयो जॾहिं 4 साल पूरा थी विया त हिकु राति जो शंकर भॻवान पंहिंजे पुट खे उज्जैन नगरीअ में पहुचाए छॾियो सुबुह जो जॾहिं ही उथियो पाण खे उज्जैन नगरी में ॾिसी ख़ुशि थियो उन वक़्तु उज्जैन नगरीअ जे महाराजा पंहिंजी धीअ जो संभर रचाए रहियो हुयो ही बि उते वञी वेठो हाणे टे दफ़ा शंकर भॻवान जे पुट जी ॻिची में गुलनि जी माला विधी इन करे हिन जी शादी महाराजा जी कन्या सां कराई वई पर राति जो शंकर भॻवान जो पुटु पत्नी सां ॻाल्हाइण जे बदिरां वॾा वॾा टेक ॾियणु लॻो संदसि पत्नीअ खां खिलण जो कारण पुछियो तॾहिं हिन चयो त मुंहिंजी तमन्ना हुई त मां उज्जैन नगरी ते 3.5 ॾींहं रांदियूं करियां इन करे मां 3.5 ॾींहं खां पोइ हली वेंदुसि मां शंकर भॻवान जो पुटु आहियां पतीअ जा वचन ॿुधी ॾाढो दुखी थी चयाईं त मुंहिंजी मजूं कामनाऊं कीअं पूरियूं थींदियूं इन ते खेसि मनवांश विर्त जो विस्तार करे ॿुधायो कुझु वक़्तु बैदि पतीअ खे अंदरि ध्यानु थियल ॾिठईं हिन बि हिन विर्त जो पालन कयो पींघे में हिकु सुहिणो बालक मिलियो जंहिंखे ॾाढो ख़ुशि थी जंहिंखे ॾिसी ॾाढो ख़ुशि थी तंहिंजे लाइ शंकर भॻवान खे यादि कयईं त खेसि छातीअ मां खेल वञणु लॻो राजकुमार ईअं पलिजी वॾो थियो हिकु ॾींहुं किन छोकिरनि सां रांदि करे रहियो हो त किन छोकिरनि हिन खे छोरो कोटियो ही सिधो मां वटि आयो ख़ासि पुछियईं त मुंहिंजो पीउ किथे आहे मानस खेसि ॿुधायो त तुंहिंजो पीउ देवलोक में आहे तूं मनवांश विर्त रखण जे करे मूंखे मिलियो आहे इन राजकुमार बि इन विर्त जो पालन कयो छो जो हिन जी चाहना हुई त को राजा पाण ई पंहिंजी कन्या जी शादी मूंसां कराए जॾहिं नगरी जे महाराजा खे राति जो शंकर भॻवान दर्शन ॾेई चयो त सुबुह थियण सां पंहिंजी कन्या जो विवाह उज्जैन नगरी जे राजकुमार सां कराए न त दर दर जो भिखारी बणाईंदोसि महाराजा उथण सां पंहिंजी धीअ जो विवाह पंहिंजी धीअ जी शादी उज्जैन नगरी जे राजकुमार सां कराई हिकु ॾींहुं राजकुमार शिकार ते निकितो पर शिकार हथ कोन लॻुसि इन करे हिन पर्क बाग में महफ़िल कराई उहो बाग राजकुमार जो हो ईअं केतिरा ब्राह्मण गुल मेवा पटण आया मालीअ खे मना कई उन